चौका अरे बैठन कवन हो दुल्हा आंगन बीच चौका अरे निकालन कवन हो दुल्हा अपनी हो अंजुरिया अरे निकालन कवन हो दुल्हा अपनी हो अंजुरिया अरे कैसे निकाली हो मम्मी अपनी हो अंजुरिया अरे सोफावा पर बैठल हो बारे पापा साहेब मलिका अरे सोफावा पर बैठल हो बारे पापा साहेब मलिका रे दिहतन ऑर्डरवाए मम्मी निकलती हो अंजुरिया अरे दिहतन ऑर्डरवा हो पापा निकलती हो अंजुरिया अरे बगल में बैठल हो बाड़ी मम्मी साहेब मलिका अरे दिहती ऑर्डरवा हो मम्मी निकलती हो अंजुरिया अरे आंगन हो बीच पूरल बाहो चौका अरे निकालन कवन हो दुल्हा अपनी हो अंजुरिया अरे कैसे निकाले हो लोगवा आंगन बीच अंजुरिया अरे सोफावा पर बैठल हो बाड़े चाचा साहेब मलिका अरे बगल में बैठल हो बाड़ी चाची साहेब मलिका अरे दिहत ऑर्डरवा हो चाचा निकलती हो अंजुरिया अरे दिहती ऑर्डरवा हो चाची निकलती हो अंजुरिया अरे सोफावा पर बैठल हो बाड़े दादा साहेब मलिका अरे बगल में बैठल हो बाड़ी दादी साहेब मलिका अरे दिहते ऑर्डरवा हो दादा निकलती हो अंजुरिया अरे दिहते ऑर्डरवा हो दादा निकल